Welcome, welcome to you. Welcome, welcome. جنهن جنهن جڳهه ۾ روشن ساري، روشن ساري. हम गवर्नमेंट प्राइमरी स्कूल टंडो जान मोहम्मद में मौजूद हैं, जहां पर स्पोर्ट्स डे, स्पोर्ट्स वीक मनाया गया, जिसमें बच्चों ने मुख्तलिफ़ गेम्स में हिस्सा लिया और अपनी सलाहियतों का मुजाहरा किया। ये एक ऐसा स्कूल है जहाँ पर तालीमी सरगर्मियों के साथ साथ बच्चों की जिस्मानी नशोनुमा के लिए ये स्पोर्ट डे का इनेकाद किया गया है और यकीनन ये जो सरगर्मी मुनक़्क़िद की जा रही है, इसका सहरा जो है बुनियादी तौर पर यहाँ के हेड मिस्ट्रेस मोहतरमा मिस मूमल ज़ोया टालपुर के सर जाएगा। मैं उनसे बात करूँगा कि आज के हवाले से वो क्या बात करती है हमारे साथ। हमारे स्कूल का नाम गवर्नमेंट गर्ल्स प्राइमरी स्कूल टंडो जान मोहम्मद आहे और हमारे स्कूल में रांदुनि जो हफ़्तो मल्हाए रहियो आहे ऐं नंढा वॾा ॿार सभु हिसो वठंदो आहे। ॾाढा ख़ुशि आहिनि। असां हाणे इहो रांदूं हर साल ऐं हर महीने मल्हाई वञनि। असां जाम ख़ुशि आहियूं। नंढा वॾा ॿार बि जाम ख़ुशि आहिनि। अलाह ताला असांजे स्कूल खे ईअं ई हलाए रहे। स्पोर्ट्स वीक के हवाले से मिस यहाँ के जो टीचर हैं मोहतरमा मिस उज़मा नाज साहिबा, उनसे बात करेंगे कि आज के we हफ़्ता जो खेल का बनाया गया है, इसके हवाले से वो क्या मैसेज देती हैं। मोहतरमा उज़मा साहिबा। तालीम के साथ साथ बच्चों के लिए खेल कूद भी नहायत ज़रूरी है। हमारे स्कूल में हर साल की तरह इस साल भी स्पोर्ट्स वीक मनाया गया। बच्चे की ज़हनी सलाहियतों को मद्देनज़र रखते हुए उनकी जिस्मानी नशोनुमा को भी मद्देनज़र रखा गया और बच्चों ने बहुत बढ़ चढ़ के बहुत जोश व खरोश के साथ खेल कूद में हिस्सा लिया। हम उम्मीद करते हैं कि इस प्रोग्राम को आइंदा भी जारी रखेंगे। बोले से मिस ज़ोया टालपुर साहिबा जो यहाँ के हेड मिस्ट्रेस हैं, यहाँ उनसे बात करते हैं कि वो आज के हवाले से क्या कहती हैं। मोहतरम मिस ज़ोया टालपुर साहिबा। अस्सलाम वालेकुम। सब खां पहिरीं त अॼु जाम ख़ुशी थी आहे असांखे, ॿारनि खे जाम ख़ुशी थी आहे की स्पोर्ट्स डे जे हवाले सां जाम पुरउमीद ऐं पुरजोश हुआ। सॼो वीक असां स्पोर्ट्स वीक मनायो आहे। असां माना ॿारनि जे ज़हन फिज़िकल ग्रोथ खे बि नज़र रखंदे असां इहो स्पोर्ट्स वीक जो लास्ट ईयर बि कयो हो, हिन साल बि करूं पिया, ताकि ॿार ज़हनी उन्हनि खे ज़हनी नशोनुमा सां गॾु हुननि खे फिज़िकली बि हू अॻिते थियनि। अगरि फिज़िकली ॿार ख़ुशि हूंदो त हुननि जो दिमाग़ वधीक कमु कंदो पढ़ाई में बि। असां इंशाअल्लाह कोशिशि कंदासीं अॻियां बि इहो अहिड़ियूं स्पोर्ट्स जूं सरगर्मियूं या ॿियूं को बि एक्टिविटीज़ थियनि थियूं, को बि इवेंट्स थियनि था, त इंशाअल्लाह हर मल्हाईंदासीं, हर स्पोर्ट्स खे मल्हाईंदासीं इंशाअल्लाह। मैं स्पोर्ट्स डे से जो मैं समझता हूँ कि हमें ये मैसेज मिलता है, सिंध के जो गवर्नमेंट तालीमी इदारे हैं, गवर्नमेंट के तालीमी इदारे हैं, उनके हवाले से एक जो ख़ास सोच रखी जाती है कि यहाँ तालीम नहीं है, यहाँ साजा काम नहीं करते। लेकिन मैं समझता हूँ कि आज के स्कूल के विज़िट के बाद मैंने ये समझा है कि सिंध के अंदर ऐसे बहुत सारे लोग मौजूद हैं, बहुत सारे असातिज़ा मौजूद हैं, बहुत सारे स्कूल हेड्स मौजूद हैं जो काम करना चाहते हैं, जो बच्चों की तालीम और तरबियत करना चाहते हैं, जो बच्चों की नशोनुमा फ़िज़िकली नशोनुमा करना चाहते हैं। लेकिन इनको मौका दिया जाए, इनकी हेल्प की जाए, इनके साथ जो है यहाँ इनके पुरसान हाल किया जाए। जैसे यहाँ हेड मिस्ट्रेस ने ये भी हमें बताया कि फ़र्नीचर नहीं है, बच्चे बहुत ज़्यादा हैं। लेकिन आज के पैगाम के, आज के जो प्रोग्राम है, इसका पैगाम तो यूँ तो खेल है, खेल यानी हमारी फ़िज़िकल, हमारी सोशल लाइफ को डेवलप करता है। तो आज का इसके साथ साथ हमारा ये मुतालबा भी है इस स्कूल के हवाले से कि government of Sindh education department जो है, एजुकेशन वर्क्स जो है, यहाँ की जो हेड मिस्ट्रेस है, इसकी बात सुने। यहाँ पर जो बच्चों के लिए फ़र्नीचर नहीं है, फ़र्नीचर मुहैया किया जाए ताकि बच्चे बेहतर से बेहतर तालीम हासिल करें। मोहम्मद ताहिर, सोच टीवी, टंडो जान मोहम्मद। सब्सक्राइब कयो असांजे पंहिंजो चैनल सोच टीवी खे ऐं बेल आइकन खे दबाइण कॾहिं बि न विसारींदा। सब्सक्राइब करें आपके अपने चैनल सोच टीवी को और बेल आइकन पर क्लिक करना ना भूलें। Don't forget to subscribe our channel Soch TV and press the bell icon.